बेटे। डायन है। माँ ती न्यू बोल्या रै। हाँ, जब छोड़ के चली जा माँ ने, न्यूए बोलांगे। पता नहीं की। जब वो अपनी लुगाई उसने बना रहा तो ऑन कैमरा मीडिया के सामने तो कौन कहंदा या मेरी लुगाई है, मैं कहन ला रहा जुलानिया उनका बटेऊ। हरामखोरा का। कती नहीं कहंदा, न्यू कह 24 साल की कुंवारी ले आई, हाँ। बात करे तन्ने कितने दिन हो गए? कितने दिन नहीं, मैं बात करे ही नहीं करदा। जमा ही नहीं करदा? एहे। अरे तेरा मन कोनी करदा उससे बात करने का? ना। क्या बात? वा माँ कोनी, वो डायन है। ले भाई, म्हारे धोरे बजिंदर भाई ने घणे करे फोन, अर यो लाग रहा है रोण। अर भाई न्यू कहवै है अक लिव इन रिलेशनशिप कानून ने म्हारा पूरा परिवार बर्बाद कर दिया। मेरा तो जमा कुणबा घाणी कर दी भाई इस लिव इन रिलेशनशिप कानून ने। भाई, लिव इन रिलेशनशिप कानून इसा कानून है कि लुगाइयां ने जुकर एथलीट में नहीं दौड़ा करे, रेस में दौड़ा करे, न्यू दौड़ पड़ रही है तो। भाई, आपने भी अक्सर कई मामले ऐसे देखे हैं जिनमें लिविंग ने कई परिवार बर्बाद कर दिए। उसे ढाल तै आज हम पहुंच रहे थे, बजिंदर भाई तो पहुंच गया, बजिंदर भाई के फोन आए। बजिंदर भाई, ये लिविंग का जो मामला है, इस पे तने पंचायत भी देख ली, पंचायत जो हुई उचाणा में, और जो ही खाप पंचायत फैसले लेंगी, हालांकि अगली डेट टिक रही है, तारीख और टेक the Sonipat खातर, तो उसमें इब तने के नया मोड़ लग गया? और जो लिविंग के बारे में तू बताना चाहता था दर्शकां ने कि भाई मेरे पास लिविंग की पोल खोलण खातर घणे खुलासे हैं, कौन से खुलासे आज खोलेगा? भाई, जब टेम आओगा ना, जिस जिस भाई की वो लुगाई जा रही है, डरियो ना। ठीक है, मेरे गेल्या रहियो और मैं थारा गेल हूँ, और डरने वाली कोई बात नहीं है। मेरे धोरे लिव इन के ना कई सबूत हैं, और वो जब टेम आओगा भाई, मैं दिखा भी दूंगा। ठीक है, बाकी मेरी लुगाई जा रही है भाई, और जिस जिसकी जा रही हो ना, मेरे गेल्या संपर्क कर लियो, और विक्की भाई गेल्या कर लियो। भाई, न्यू है, बजिंदर भाई ने न्यू बताया, अक विक्की भाई मेरे गेल्या प्रैक्टिकल बन गई। मतलब मन्ने इस जो लिविंग का जो यो कानून है, इसके ऊपर पीएचडी कर ली, और मन्ने इब न्यू बेरा है कि कुण से कुण से अधिकार तो भाजी और बहुआं ने है, और कुण से कुण से अधिकार इस कानून में यो बनाया गया था, वो होने चाहिए थे। इब इनका खुलासा करा गयो। यो न्यू कहवै है कि मैं जिनसे भाई है कि बहू, मतलब न्यू लिविंग में चली जाए, या भी कोई भी औरत है, कोई भी महिला है, इब चली जाए ना घर ने छोड़ के, अपनी मर्जी चलावे हुए एक सर्टिफिकेट दिखा के, तो उसे ढाल तै इब बजिंदर भाई ने इस कानून पे पीएचडी कर ली। बजिंदर भाई, कुण से इन कागजां में नाम कोन चढ़े उनका? कित्ते भी नहीं चढ़ सकता। अच्छा। अगर जो कोई न्यू कहंदा हो चढ़वा सका, मैं जिम्मेवार उस चीज का, गारंटी लूं। और के कानून बना रखा भाई इसमें, जो गरीब लिविंग का दिखा के तो बहू किसे गेल रह ले हैं। भाई, वह रह सकती है, नंगा नाच कर सकती है, फिर उसकी लुगाई नहीं बन सकती। अच्छा। अगर जे किते भी उसने न्यू लिख दिया ना, यू मेरा लोग सै, उसके ऊपर मुकदमा दर्ज हो जाएगा। अच्छा। गारंटी दूं मैं इस बात की। इसकी तने कुकर भेद काढ़्या भाई इस बात का? भाई, इस बात का न्यू है, 26/4/2024 तै मेरी रांड का मुकदमा चल रहा है रोहतक। एक छोरे के ऊपर 376 का केस ठोक रही है, और मेरे धोरे सारा पक्का प्रूफ भी है। देख बजिंदर भाई, थोड़ा मर्यादित भाषा में बोलना, ठीक है, बाकी हूँ मैं तेरी मन की वा समझू हूँ कि भाई गाली देना तो जी करै है। छोटा छोरा, कितनी उम्र होगी इसकी? यो भाई आठवें महीना में, 11वीं साल में लाग जाएगा। 11वीं साल में? हाँ। 11 साल का मोक्ष। मोक्ष बेटे, तेरी माँ तै बात करे तन्ने कितने दिन हो गए? कितने दिन नहीं, मैं बात करे ही नहीं करदा। जमा ही नहीं करदा? एहे। अरे तेरा मन कोनी करदा उससे बात करने का? ना। क्या बात? वा माँ कोनी, वो डायन है। डायन है? हाँ। न्यू कुकर? देख ले भाई, 11 साल का मोक्ष अपनी माँ ने न्यू कहवै है डायन है। क्यों है बेटे? डायन है। माँ ती न्यू बोल्या रै। हाँ, जब छोड़ के चली जा माँ ने, न्यूए बोलांगे। यो तेरे बापा ने तो नहीं पट्टी पढ़ा रखी तेरे ती? ना। ये तेरे मन की बात है। तो भाई, 11 साल का मोक्ष जो अपनी माँ ने खुद न्यू कहवै है डायन है, वो मन्ने छोड़ के चली गई। तो भाई, तू इसने स्कूल स्काल में पढ़ावे है कि नहीं पढ़ाता? कि यू नहीं जांदा कित्ते भी, अपना 24 घंटे घर आ रहा है। ठीक है, जब स्कूल में जाया करता, 3 दिन रह रहे थे छुट्टियां के, इसने वा छोड़ कर भाज गई, काकर काट गई। अच्छा। आड़े वा काम करया करदी भाई। वा रांडे गाड़ी का तो वो राख थोड़ा, वो एक बार दिखा दे भैया, मशीन उसे की है? हाँ ना, या मेरी है, उसकी तो मैंने बेच दी। अच्छा। ठीक है, मन्ने के करना, राखणी थी, पड़ी पड़ी जरे थी। आड़े काम करया करदी। आड़े उस लफंडर गेल्या बतलाया करदी, काना की लीड ला कने। इस बेड पे लोटी लोटी बतलाया करदी। अर इसने मोक्शी ने न्यू कही, बोल्या, मैं मेरा पापा का बताऊंगा, यू तो या फिर उसने घेर कने। मोक्शी, के कहानी थी वहाँ? कहानी, वो बेड पे बात करया करती। तन्ने कुकर बेरा लग गया किस गेल्या बात करे? मैं देख्या करदा उन्हें। अच्छा, फिर तन्ने तेरे पापा के बताई? ए है। और? और उसने मेरे मारे। अच्छा, पहले उसने मारे तेरे? हाँ। अच्छा, फिर बताई तन्ने तेरे पापा के? फिर भी नहीं बताई? फिर तन्ने कुकर बेरा लग गया? भाई विक्की, हाँ। तड़के हम गए हाँ दुकान पे। और रांडा लत्ते सीमण का काम करे। रांडे है भाई, जब वो छोड़ के भाई जी किसे रांडे गेल्या, रांडे हो जा है, खसम तो हम उसके। भाई मंडी में दुकान कर रहे थे, तड़के यू छोरा तैयार करया है, और हम मोटरसाइकिल पर सीधे दुकान पर गए हाँ। दुकान पर जाए पाछे वा लत्ते सीमण का काम करया करती, वा एक सूट आली दुकान पर गई है भाई, कैमरे में मौजूद है, वा रिकॉर्डिंग मेरे धोरै आ थी। उसकी दुकान पर गई है, उल्टी आई है थैली लेकर ने। आए पाछे मेरे ती न्यू कही, जा सामान लिया, चाय पत्ती लिया, घी लिया, मैं लेण खातर चल्या गया। वा एक फोन में करे गई किमे किमे, मन्ने के बेरा वा के करे है। ऊपर तै आधार कार्ड और पैन कार्ड काढ लिया। फिर मैं उसने आड़े घरां छोड़ गया। मैं 11 बजे ही आया, मन्ने वा पाई कोन्या। अच्छा। साल में रोटी धरी पाई, अर आड़े मन्ने देख्या करया, अड़ोस पड़ोस में गया, मैं कहा, ले आड़े गई होगी, बोले, म्हारे तो कोन आई, बोले, 15 मिनट पहले, बोले, वा घर आई नहीं थी। ठीक, आड़े रांड पर्ची लिख कै भाज गई, बोले, रेल तले कटूंगी मैं। अच्छा। ठीक, मैं हांड्या टेसणा पे उसने टोंदा, नून तो छोरा स्कूल में तै ल्याणा, नून तो वा टोही मन्ने भाई, कोन्या पाई मन्ने वा। फिर अपना बाट बूट देखी, थाने में गया दरखास्त देण खातर। बोला, बा तू इब एक दो दिन डट जा, तेरी बेइज्जती होगी, बोला, किते रिश्तेदारी में जा रही होगी। बा मैं एक दो दरखास्त तो लिखवाया था, एक दो दिन मन्ने बाट देखी, भाई कोन्या पाई। उसका मामा का जार दी भाई वा। म्हारा सिस्टम चालू होया था, उसका मामा का था पहले सिस्टम तो और भी चालू हो रहा था। फिर उसका मामा का छोरा का ढबिया का नंबर रखा करती वा लफंडरनी। ठीक है। और वा भाई फिर मन्ने अच्छी तो ही गेर कर जमा तसल्ली तै। मका उड़े नहीं जाणा, न्यू बोली मैं उड़े जाऊं। पहले कोई झगड़ा नहीं, कोई मारपीट नहीं। उस तै न्यू कहा रख घर में सबके भाई दो कासण खुड़के हैं। म्हारा चाहे किम्मे भी हो, फिर किसी तीसरे माणस बाबत म्हारा कुछ भी नहीं होया कदे भी। ना मैंने कदे उसका फोन चेक करया भाई। साल भर तक फोन आया था, साल भर में खेल खिला दिया। उसकी भाभी है डिफाल्टर कती, ठीक है, और वह 24 घंटे फोन ना बतलाया करती, ठीक है, और नून तो उसका भाई, उनका बढ़िया गोभी खोदूंगा भाई मैं तो, ठीक है। मन्ने न्यू कही, बोले आड़े कोन्या, बोले अपनी टोह ले, कॉल डिटेल में उनका नंबर नहीं पाया। मन्ने सिम भी तोड़ दी थी, दूसरी सिम दे दी थी। मैं कहा उड़े नहीं जाणा, न्यू बोली मैं उड़े जाऊंगी, उड़े उसका क्या था भाई? अगले ने धरती नाम करा ली जयराम जी की, अर मेरा घर का लात मरवा दी उनने। अर फिर न्यू बोले, बोले तू टोह ले, हमने कोन बेरा, हमने कोन बेरा, बोले हमारी बेइज्जती होगी, कड़े बूझां, उनकी बेबे बरी कला गाम में रह हुई। सोनू सांगवान, जो अपना साला है, our new कहे हम कुंवारी ले रहे 24 साल की, जुलानिया, उनकी बेबे का लोग सै। अब सीधी कहा, अर मेरा कर लेंगे भाई, 6 बजे तो मेरी थाना में दरखास्त जा दी। किते धमकी की, किते किडनैपिंग की, आए गेड़े देते हैं। अर भाई आगा ले रहा हूँ सब क्या है का। ठीक है। इसमें गलती तो देख तेरी बहू की भी तो है। क्या की? एकली, मतलब एक हाथ से ताली तो कोन बजा दी, गई तो वा भी है घर छोड़ के। अरे भाई, ले मेरा घर को रांड बड़ के दिखा देना भाई, एक भी कोई आकर न्यू कह दे, ले तू मन्ने राख ले, देख मार के छड़े छे तू। मैंने क्यों कर बढ़ जाएगी मेरी इज्जत बन्या? अगले राख रहे हैं, वो 50-50 साल के बुढ़ंगड़ रहे हैं, उनका पाछा हांडा हुआ। और जिसके गेला गई थी, दो जने लफंडर लेके गए थे उसने। एक तो गया भाई 376 का केस में जेल में, 6 महीने पाछे जमानत पाया है, और दूसरा रेल तला कट का मर गया। ठीक है, एक की तो कटी राय दे, यू जेल में था। अरे एक उसके ऊपर हथियार का केस, 376 का केस है भाई, दो केस सब जमानत पे, इतना मन्ने बेरा है। ठीक है। लिविंग के तू घणे खुलासे करण की को था अक भाई लिविंग के जो, लिव इन रिलेशनशिप का जो कानून बना है, उसके ऊपर मन्ने घणी सारी बात बतानी है जो कई लोगां ने कोनी बेरा। इब वो उनकी परत खोल, बे कुण से कुण से कानून, उसमें कुण सी कुण सी बातां का ध्यान रखा जावे, या जो गरीब तू है, तू अपनी पत्नी के ऊपर कुण सा एक्शन ले सका है अगर वो तन्ने छोड़ के चली गई तो? एक्शन का रिएक्शन तो मैंने उनती दिखा दिया भाई, और दिखाऊंगा। और जब टेम आओगा ना, जब सबूता का साथ मैं दिखाऊंगा जमा न्यू बढ़िया। हाँ। सुने, कोई भी जो भाजे है, लिव इन में जावेगी, आधार card, pan card, voter card या कुछ भी आईडी प्रूफ है, वह उनमें नहीं चढ़वा सकती। अगर वह उनमें चढ़वागी, तो फिर वह फिर लिव इन में कड़े रही, वह तो अगले गेलो ये नहीं होगी। किते भी वह न्यू लिख नहीं सकती, अगर भाई मैं लिव इन में जिसके साथ में रहूं, मैं उसकी लुगाई हूँ, उसके ऊपर मुकदमा दर्ज हो जाएगा। दूसरी बात, वह बालक पैदा नहीं कर सकती, सही देसी हिसाब ते। अगर जिस लुगाई का बालक होगा, तो उसने मेडिकल में लेकर जाओगे, उसके डॉक्यूमेंट जमा होंगे। डॉक्यूमेंट अगले की लुगाई, तो अगले क्यूकर चढ़ जाएगी वा? बाप तो वही बचेगा जिसकी आधार कार्ड में है, नहीं चढ़वा सकती, ये खाली रह सकती है भाई। ये कानून तन्ने कित्ते बेरा लागे? मेरा काम ये यू है, कानून बेरा पाड़न का, मन्ने 2 साल हो गए, तीसरा साल लग गया, अगले की रील बना के धर रखी। मैं छोड़ू हूँ। अच्छा। हाँ। और कौन से कानून है भाई इसमें? ये कानून है वैसे। ठीक है। अर बस जिसकी लुगाई जा रही है ना, को किते चल्या जा, तो किडनैपिंग का भी केस लवा सके है, बच कर रहियो। अर बाकी डरियो ना भाई। किडनैपिंग का कुकर लगा देगी? भाई, मैं दादरी चल्या गया था। मेरी लुगाई ने मेरी दरखास्त दे दी, बोले, मेरा आदमी किडनैप करण खातर आ रहा था। अच्छा। ठीक है, झूठा मुकदमा दर्ज करवा दिया। अर ये मेरे ऊपर तलाक का केस गेर रख्या है। इब बटेऊ उड़ै आवेगा दादरी में, इब वा किडनैप नहीं होगी, मेरा हमेशा होगी जब। हैं, इब न्यू कह मैं अपनी मौसी कै रहूं हूँ। हैं, पहले वा उनकी माँ मेरी सासू लाग्या करदी, मेरी मौसी बना दी, और आंटी भी बना दी। कई नहीं का बरतै है मेरे गेल्या तो भाई अगले। तो भाई, इसमें सारा खेल जो आपने देख्या या सुण्या, इसमें के है कि जो बच्चा भविष्य है, यो खराब हो जाए। जो बालक है, उनका नहीं तो माँ बाप का ध्यान जांदा नहीं। इब इसने इसका पालन पोषण करना पड़े है। तो मोक्सी, जब मान ले कल ने तेरी माँ ने जो गरीब तलाक का केस गेर दिया, और जो कल ने वा नू मुकदमा गेर दे कि मैं तो अपना छोरा लूंगी, तो किस धोरै रहोगा? मैं तो मेरा बाबू धोरै रहूंगा। सुन मेरी बात है। बात या है। न्यू क्यूकर ले लेगी और न्यू क्यूकर गेर देगी, ठीक है, कोई भी ले जा नहीं सकती भाई, ठीक है। 5 साल ती का बालक ना जुकर मान ले, इसती भी कोर्टा में है ना, आके ना न्यू बोली, बोला, चलेगा। You new बोला, तेरे वर्गी भगोड़ी बहुत सै, भाज ले आड़े तै तू, ठीक सै। अर गेल्या बीरी कला गाम का सरपंच भी आ रहा था भाई, गोभी उसका भी खोद दूंगा, बहुत बढ़िया। जब ऐसे ऐसे टुच्चे सरपंच आवे हैं इन रखेला के बयान दिवाण खातर, तो के सोधा सरपंच का कुछ भी कोई नहीं है। इसे आदमी खाप पंचायत लाग रही है भाई। इब खाप पंचायत आपने उचाणे भी बहुत बड़ी मीटिंग हुई है या कट्ठे हुए हैं, कई खाप कट्ठी हो गई, कोई फैसला ऐसा लेने लाग रहे हैं, जो ये गाम की गाम में ब्याह कर ले हैं, जो ये अपने एक नेग में शादी कर ले हैं या भाज के इस ढाल की शादी कर ले हैं। और सबसे बड़ी बात या है कि पहले ब्याह होंदे हुए भी, पहले जो गरीब इसकी बहू थी, उसका ब्याह भी हो रहा, उसका बालक भी हो रही, और फिर भी वो चली गई छोड़ के ने। इस ढाल की एक कहानी देखते ने, इब खाप पंचायत कोई बहुत बढ़िया और बड़ा फैसला लेने लग रही है, जो कि 27 तारीख ने, 27 ने सोनीपत में इकट्ठे होंगे। सितंबर ने, 28 ने। 27, 28 ने। 27, 28 सितंबर ने सोनीपत में एक बार फिर से खापों की बड़ी पंचायत होगी और उसमें लिव-इन के जो यो रिलेशनशिप का जो यो कानून है, इसके ऊपर कोई बड़ा फैसला लिया जाओगा। तो भाई, हम अपने खाप पंचायत पर पूरी आस लगाए बैठे हैं कि ये ऐसा बढ़िया फैसला लेवें कि इस ढाल के सारे मामले बंद हो जावें।